दोस्तों, मैं ज्ञानेंद्र शुक्ला आज आपके सामने लेके आया हूँ एक एक्सक्लूसिव इंटरव्यू, एक मच्छर का इंटरव्यू जो आपने आज तक कहीं नहीं देखा होगा। टीवी चैनल के इतिहास में, न्यूज़ चैनल के इतिहास में, किसी के भी इतिहास में आपने आज तक किसी भी मच्छर का इंटरव्यू देखा ही नहीं होगा। मैं ज्ञानेंद्र शुक्ला कैमरामैन चेतन नायक के साथ आ गया हूँ बहुत ही खतरनाक जंगल में, जहाँ पे बहुत ही खतरनाक खतरनाक जानवर पाए जाते हैं। तब भी हम आज उसका इंटरव्यू लेकर ही रहेंगे कि आखिर वो इतना खतरनाक क्यों है। तो आप हमारे साथ बने रहिए और देखते रहिए। इसकी आवाज़ आ रही है, आ रही है, बहुत ही खतरनाक है और इसकी आवाज़ हमें आना चालू हो गई है। वो यहीं कहीं है, यहीं कहीं है। देखते रहिए, देखते रहिए। वो वहाँ बैठा है, वहाँ, वहाँ, वहाँ। कैमरामैन, वहाँ दिखाइए, वहाँ। तो हम उसके पास अब जा रहे हैं। हो सकता है ये हमारा आखिरी इंटरव्यू हो, फिर भी हम आपके लिए ज़रूर लेके आएंगे। दोस्तों, बने रहिए हमारे साथ। शहंशाह मच्छर जी, क्या मैं आपका इंटरव्यू ले सकता हूँ? पत्रकार हरस तें हा? मैं अभी ले अतना फेमस हो गेंव कि तें मोर इंटरव्यू ले बर आए। पूछ, पूछ, पूछ। आपका प्रकोप दिनों दिन बढ़ता ही जा रहा है, इस बारे में आपका क्या कहना है? बने शब्द के इस्तेमाल कर, एला ना प्रकोप नहीं, फलना फुलना कहिथे। लेकिन तुमन इंसान मन का जानहू, तुमन तो दूसर के फलत फुलत ला देख नहीं सकव, आदत से मजबूर जो हवव। हमें आपके फलने फूलने से कोई ऐतराज नहीं है, पर आपके काटने से लोग अपनी जान गंवा रहे हैं, लोगों के बीच भय व्याप्त है। भगवान श्री कृष्ण ह गीता में कहि के गे हवय कि कर्म ही पूजा है, त हमन अपन करम ला करथन। अब भगवान हमन ला चाबे बर बनाए त चाबथन। अब नांगर जोते बर तो बनाए ही है कि नांगर जोतबो। यहाँ लोगों की जान जा रही है और आप हमें गीता का पाठ पढ़ा रहे हैं। आप इतने दिनों से इंसानों का खून पी रहे हैं, थोड़ी बहुत इंसानियत तो आपके अंदर आई होगी ना? तुंहर में इंसानियत? तुमन तो गंदगी ल एती ओती फेंक फांक के हमन ला पैदा करे हव, हैं? जब तुमन गंदगी अउ कचरा ल एती ओती फेंक सकथव, त का हमन डेंगू अउ मलेरिया नहीं फैला सकन? पर आपने भिलाई में अभी कुछ ज्यादा ही कहर बरपा रखा है। देख, हमन कोई मंत्री राजनेता तो हरन नहीं कि भेदभाव करबो। हमन सब जगह अपन काम पूरी ईमानदारी, मेहनत, लगन से करथन। अउ भिलाई तो अभी शुरुआत हे। हमर टीम ह अभी छत्तीसगढ़ के हर कोना में जात हे अउ धीरे-धीरे सब जगह काम चालू हो गे हे। चलिए ठीक है, आप अब हमें इस बीमारी से बचने का कोई उपाय बता दीजिए। उपाय तो अब्बड़ अकन हे, पर कर कोनो नहीं सकंव, तभो ले बता देथंव। शेर के मेछा, भालू के नख, कोलिहा के लार अउ बिलई के आंवर ला जेन भी बमरी रुख तरी गाड़थे, तेकर से हमर प्रजाति बिक्कट खुश हो जाथे। ओकर ऊपर हमर कोनो असर नहीं होवय। ये आप उपाय बता रहे हैं कि लोगों के बीच में अंधविश्वास फैला रहे हैं? छत्तीसगढ़िया मनखे मन ला ना अइसना उपाय अब्बड़ नीक लागथे, लेकिन एकर सीधा उपाय ना साफ सफाई रखना हरय, जेन ला रोज टीवी अखबार मन में देवत रहिथे। पर तुमन एला मानथव कहाँ? अगर हम छत्तीसगढ़ वासी हर जगह साफ सफाई रखें, तो क्या आपका ये प्रकोप कुछ कम हो सकता है? अब तो सब्बो सच ला उगलवा लेबे का? हेलो, का? खुर्सीपार में नीम के कुहरा करत हे, चरौदा में जहरीला दवाई छिड़कावत हे, हमन ला मारे बर। एक काम कर, उहाँ ले जतका फोर्स हे, सब ला बाहर बुलवा ले। छत्तीसगढ़ के दूसर दूसर कोना में जावव, जहाँ गंदगी हे। जब उहाँ दोबारा गंदगी करही, दोबारा पहुँचबो, ठीक है? अउ तुरंत अभी आपातकाल मीटिंग बुलवात हंव, महूँ आवत हंव। हाँ, फोन रखत हंव। ये अभी गे नहीं हे चमेल ले। मोला झांगड़ी धर ए मेर, सीधा निकल। नहीं तो चाब दहूँ। तो संगवारी हो, ये रहिस हमर मन के मच्छर से एक्सक्लूसिव इंटरव्यू। आप मन ला कइसे लगिस, कमेंट बॉक्स में बताहू। अउ अपन आसपास साफ सफाई रखो, गंदा पानी मत जमा होवन दो, साफ पानी भी मत जमा होवन दो, काबर कि जमे हुए पानी में ही ये डेंगू मलेरिया के मच्छर पैदा होथे अउ बीमारी फैलाथे। तो आप मन अपन ख्याल रखो, अपन आसपास जान पहचान वाला मन ख्याल रखो, सबके बीच में जानकारी फैलाओ। ओकरे साथ मैं ज्ञानेंद्र शुक्ला आप मन से अलविदा लेता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक मच्छर, एक मच्छर साला आदमी को हिजड़ा बना देता है।